बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम टोला मुक्की मावुनु किसानो मुसानो गिरा ज़ैता बनना चिनन छुटे उड़त वा उतासु दतरा लाई दोयमा मगा इकबाल टोन का मरगरी जिदी अबू चिकम दा बंदोबस्त माशाल्लाह करे दे अल्लाह दी सडीर से थू की और राजी तहसील पेश को मौजूद था और वा किसानो मुसानो खबरी टोन जगह बानी संग जिबानी से खबर आवकड़ला तो हर टाउन वाला चिदा खपला खबर खपला आवकड़ला जिनी वक्त दा खबर आवशी च मंता टाउन ना टेलीफोन राशि अल्हम्दुलिल्लाह यो निम टाउन पाती है वरना मगा टूल टाउन ना चिदी अल्हम्दुलिल्लाह कंप्लीट तो हमारे चैनल पर आने के लिए खुशामदीद। चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ज़रूर क्लिक करें। टाउन ना टेलीफोन राशि मंता दा वही चिदा दा खबर शेविदा नो मंगा ता खपला दा खबर को जिलार से खपला ताना किलार से खबर हो गई खपला खबर खपला हो गई मंगा मुमन लोया जरगा दा वडू चिजमा यो मासूम पुख्तून और यो मशर ते तुमरा खबर माने पोयशी और दा तसी खबर कवलेशी जिदे खपला ताणी तजिया ता खपला खबर कई और खपला दा खपला पेश कई बेतू तो मगा दा खबर हमको दादा सिन्नदा चिमगा दूसरा कोऑर्डिनेशन की नहीं या खबर की नहीं बिल्कुल सही मगा तो वही जितना फलाट से एसएचओ डीएसपी तक खबर हो गई शिकार कीगी पुखा खबर दा करने कीगी मन तवेला हो गई पुकार बखला का वही टॉम जोड़ा बोलो दा मकसद दे जितना हर पुख्तून चीजें आगा खपला वो मैंने खपला उतरेगी दाबो टोनु खबर असल और नोर तसी देले खबरी दी कशरानो कि मगर लगे कि कौन पारे रुकू रजी दी खबरी ची दी दाम ज़ात उस हम निकले मौज मगर तास पदा खबरा लग मकाम की जुदा दा मामला दी मगर दादा खबरी मगर फड़की दी तम कि मक्के ये कौन पारा कबूल दी नंबर 1 मेंबरशिप कार्ड जोड़ो मंगा कम मेंबर या कम कसु आगा सभा मेंबरशिप कार्ड ही लगा शनाख्ती कार्ड जानता दा मगा मक्की कोशिश करो चिदा जोड़ को होस दे अपन मगा कोशिश है कि मैं क्योंनी मदीना का बोलूं चिदा का साफ कम से तज़ई कम खबर है रोगे की बात बस खबर अपना पूरा का हमारा कार्ड और कार्यक्रम है कि जद मोहम्मद लोग दरगे यो मेंबर है या कसेमा जब खबर चिदा आगा दादा चिमुमन लोया जरगा यूथ चिकम दे दा नवे नस्ल चिदे दूध मंगा डेर जेद दूनता मकी दूध मंगा दर की दी चे मंगा कोशिश लोगू कागा तालीम दे कागा नोरल मंडक दूला आगा मंगा दूला रुकू अगे वजह दादा चिमंगा दा वाडू चिमंगा दा बची सो डीएसपी इस्मक एसपी सो खकारोबारी सो कर्नल सो ब्रिगेडियर दबा आ गरीब मां आगा मशर और कशर चिते या रिश्ता चलाई या दे 100 रुपए गड्डी या दे 15 या 30 रुपए गड्डी और दे ताने तलाशी और दिनी आगा खलक कौम को खबर नहीं दी आगा तो ये दो त्रे और सरो लगा रहा रावला अल्लाह जी कफन वाले इस्लाम वाले को उस्मान वाले को खुदा मुगा अभी सब काशिमा गुरबान शिमा लुगा लुगे दला देर देर जिस बाती तकरीर वाला मामला के लगो मगरना कोशिश को मा चाहता खत्म नहीं समा वो जीने क्यों पूरा मकाम था जिनका मामला जगह में खबर आया कम सकी दूसरे जो कट खबर मा सदे को कसम खुदे की दे न है मा कि ऐसे खबर का नहीं खबर है तो की दे न है मा दे रहा है का गुजारा करूं तो मा उन्होंने अजीजा ने किया खबर वाली कोशिश मगा पुला वसती नो अबूल मगर दरिश्को दगा कड़े उची मगर कुरानदाजी कहूँ आगा कुरानदाजी की बात इंशाल्लाह चिंचा रिश्ता रावू तला नमक बाग काउतुन सागा रिश्ता कला वर्गो अभी मगा 29 अक्टूबर टाइम लिखा है और मामा की मैंने कड़े दा दे खबरी ची कम आगा
ورور کوم چې وس نه لري هغه دې دو درې کسانو موږ نمبر یې ورکړي دي یو نمبر بلکې اکرام نمبر هم دی هغه هم پاتې دی هغه موږ ورکوو نو هغه دې مهرباني وکړي ډېره مخکې دې دوی سره رابطه وکړي او د آی ډي کارډ نمبر دې راولېږي چې نوم یې پر اندازې کې راشي هغې نه پس څلورمه خبره مومند یوز وینګ چې کوم تعلیم دی نو دا موږ ځان غواړو چې کیډټ کالج کوټه چې کوم جوړ شوی دی محمدګډ کې نو هغو څخه موږ دا خبره کوو چې په مومندو کې اور لاهور کې یا پنډۍ کې یا پېښور کې موږ کوم بچي دي نو هغو له خاص یو کوټه پکار ده په دې دا کالج چې دی دا زموږ په خاوره باندې دی او موږ دا حق لرو چې هغه کوټه یې موږ له راکړي اور شپږمه خبره اخري خبره چې ده هغه دا ده چې اصلاحي کمیټي چې کومه ده هغه موږ جوړه شوې ده خو دې مشرانو هغه موږ فعال کوو که چا داسې یو خبره وي خپل منځ کې ډبدی یا نور داسې کومه خبره وي نو هغې کې به هغه مشران دي چې انشاءالله هغه مشران هغو ته کېناستل انشاءالله سترګې به لحاظ به کوي اور هغه کار به هغه رنګ انشاءالله خلاصېږي دا خبرې خو زما مشرانو او کشرانو ختمې شولې خو د ډنډ ته یو خبره کومه په خدای باندې یقین وکړئ اور کم ورځ باندې چې مومند لوی جرګې کم کس پیسو ته لاس وینځه زما پورې الله دې تباه او برباد کړي قوم خرڅولو نه مایک دې زه ډېرې خبرې نشم کولی مشرانو ناسې مناسبه نه ده قوم خرڅولو نه هغه خبره ښه ده تاسو پوه کړئ چې زه کوم نه کوم خدای دې د خلکو بیچاره موږ چې د بیچاره پیسې ما نه کوله ما خو اشاره درکړله هغه صاحبزاده خو ته زړور سړی دی قوم خرڅول چې دي قوم خرڅول هغه داسې دي چې زه دې ته حیران یم دا زه چا نه یم خو چې څوک هم دی هغه چې کوم قوم خرڅوي خلک خرڅوي خپل هغه غریب خرڅوي دې زما ورور یو راغلی اوس یو خبره یې وکړله چې دس چلو شو واقعي چې دوه درې ورځې نه شپې دوه نیمې درې بجې پورې ناستی به یې زه سره رابطه کې وه صنوبر چې وو هغه د کاڼه کې وو سی آی ای کاڼه کې ها داسې معاملات سات شولو پیسې نو ما ورته دا ورور ناستی دی ما چې 500 روپۍ زه جب نه درلېږمه مومند لوی جرګې ډډې نه یې درلېږمه خپل کار وچلاوه اخر یې راته وویلې چې ای صاحب که ته خفه کېږې نه شپې دوه نیمې بجې هغې باندې داسې بیخونه چا ټکوالي دي چې پیسو خبره شوې ده دا معامله شوي دي چې تاسو که نه خفه کېږئ دا خبره که بل څوک وکړي ما ویل چې یا وروره خدای ته وګوره ماشوم را خلاص کا په دې باندې چې ته ماته خپله لګئ چې چا پې مونږ بیخونه ټکوالي ته یې راته ویې لګئ خو زه خو پوه شوم چې څوک دی هغه لاسونه پورته کوي یار دا لاسونه دې پورته کوي نه داسې داسې دوا ځان ته دوا بنده الله دې ما تباه برباد کړي که ما په خپل قوم باندې پیسې واخیستلې